सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज 2 जनवरी सिख के 10वां गुरु गुरु गोविंद सिंह जी के 353वां जन्मदिन है, जिनकर जन्म बिहार के पटना साहिब में होल हल। ई देश सेवा लेल अपन माय बाबूजी 4 गो बेटा के साथे अपन भी बलिदान देलन हल। बीतल बच्छर 2019 मंदी के साल रहल, त नया बच्छर 2020 लगा है महंगाई के साल रहत। काहे से कि नया साल में रेल किराया के साथे साथे सब्सिडी वाला गैस सिलेंडर के दाम 19 रुपया बढ़ गया और हवाई ईंधन 2.6% बढ़ा देवल गया। नया साल पर मंदिर के साथे साथे सभे पर्यटन स्थल पर भारी भीड़ देखल गया। उड़ीसा के सुदर्शन पटनायक रेत पर देलन नया साल के संदेश। समूले देश में स्वच्छता के मामला में एक बार फिर से मध्य प्रदेश के इंदौर शहर नंबर 1 पर रहल। चंद्रयान 3 के साथे साथे गगनयान देश के 4 गो अंतरिक्ष यात्री के चांद पर ले जाए। एकरा लेल वायुसेना के 4 गो अंतरिक्ष यात्री के पहचान भी कर लेवल गेल है। ई सभे चारों यात्री के रूस में ट्रेनिंग देल जाए। 100 एकड़ में श्री रामलला शहर बसावे के तैयारी चल रहा है। ई साल के 2 अप्रैल जौन दिन राम नवमी है, राम मंदिर के शुरुआत होवे के भी संभावना है। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी 2 दिन के यात्रा पर कर्नाटक के तुमकुर स्थित श्री सिद्ध गंगा मठ जैतन, उ वहां पर एगो आम सभा के भी संबोधित करतन। विजय माल्या पर भारत के अलगे अलगे बैंक के 9,000 करोड़ बकाया है, जेकर वसूली विजय माल्या के संपत्ति कुर्क करके कैल जा सके है। दरभंगा के 146वां स्थापना दिवस समारोह के अवसर पर सभा स्थल पर खाली कुर्सी देख के बिहार के मंत्री महेश्वर हजारी बिगड़ गेलन। उ पदाधिकारी सभे पर अपन गुस्सा झाड़लन। रेल पुलिस के नाम बदल के इंडियन रेलवे प्रोडक्शन फोर्स कैल जा सके है। बोध गया के कालचक्र मैदान में दलाई लामा के आध्यात्मिक प्रवचन आज से शुरू होए। ई प्रवचन सुनेला कैकन देश के लोग कालचक्र मैदान में जुटतन। दुनिया के पहला स्मार्ट हाई स्पीड ट्रेन चीन में चलावल गया। बिना ड्राइवर वाला ई ट्रेन के रफ्तार 350 किलोमीटर प्रति घंटा है। अमेरिका के राष्ट्रपति ट्रंप ईरान के धमकी देलन है कि ओकरा इराक में अमेरिकी दूतावास पर होयल हमला के कीमत चुकावे पड़त। नया साल पर बिहार शरीफ के खंडपर मोहल्ला में एगो कवि गोष्ठी के आयोजन कैल गेल, जेकरा में कवित्री मुस्कान चांदनी, कवि राजेश, महेंद्र विकल, सुबोध आदि भाग लेलन। गया जी के ऐतिहासिक गांधी मैदान में बुक फेयर 2020 लग गेलक है, जे 12 जनवरी तक चलत। गुरुआ स्थित पर्यटन स्थल बैजू धाम में नया साल पर गरीब सभे के बीच कंबल बांटल गए। ई अवसर पर डीएसपी रवीश कुमार, गुरुआ के थाना अध्यक्ष दिवाकर कुमार विश्वकर्मा, व्यापारी प्रमोद, संजय, शीला, विनय यादव, गिरेंद्र आदि भाग लेलन। और अब कुछ खेल के समाचार। ऑस्ट्रेलिया और न्यूजीलैंड के बीच खेले जाए वाला तिसरका टेस्ट पर न्यू साउथ वेल्स में लगल आग के धुआं के असर पड़ सका है। विश्व के नंबर 1 महिला टेनिस खिलाड़ी मारिया सारापोवा 2020 में अपन अभियान के शुरुआत ब्रिस्बेन इंटरनेशनल टेनिस टूर्नामेंट से कर सका है। और जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना देलक है कि आज और कल बूंदा बूंदी बरस सका है। बाकी गया जी में वातावरण खुलल है, ठंड के असर कम है। अपने सब ठंड से बच के रहते थे और चली चली एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।